राज्य बाहर को ट्रेन रे गंजेई चालाण अभियोग रे 25 वर्षीय युवक गिरफ। बलांगीर जिलार टिटलागढ़ रेल जंक्शन रु सारा भारत को गमनागमन सुविधा थिबा बेले अनेक गुडी एक्सप्रेस ट्रेन रे नियमित विभिन्न राज्य को गंजेई चोराचालाण हेउथिबा नेई गंजेई और अभियुक्तों को गिरफ करा जाय आसुछि। सेपरि टिटलागढ़ रेल स्टेशन रे टिटलागढ़ आरपीएफ पुलिस तथा अबकारी विभाग मिलित उद्यम उत्तर प्रदेश उदतपुर ग्रामर रोहित कुमार नामक जड़े 25 वर्षीय युवक को गंजेई सह गिरफ करा जाय कोर्ट चालान करा जायछि। ट्रेन जोगे उक्त युवक 6 केजी 250 ग्राम गंजेई चालान करिबा बेले गिरफ करा जायथिला। एने केस नंबर 11/2024 अनुजाई मामला रुजु करी कोर्ट चालान करा जायथिबा बेले अभियुक्तों को टिटलागढ़ उपकारागार को पठा जायथिबा प्रकाश पाइछि। रिपोर्ट संतोष कुमार नायक।